दूर दूर तारे कारभारू करर पुकार। बारी बोरी रो देख मरगो तो पति। रोती रोती आई देख बाया ओ ओतिया। ओरो पति जीवतो घाल बाया तू करर पुकार। घोर दूर तारे कारभारू। ए घोर दूर तारे कारभारू करर पुकार। घोर दूर तारे कारभारू करर पुकार। ए हो। बालक हुबे भाया तारे चरणे मा। ओ डोया एस भाया गोर समाजे मा। ए तोन ध्यान करवो कारभारू करर पुकार। घोर दूर तारे कारभारू। आओ, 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 आओ। ईज कोनी मामा, सेवा भाया देख काई काई काम किदो। हा। काई सर्जेराव राठोड, ओरे सामती 51 रुपयारो बहुमान। वो दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दे 1000 हातेती। कोनी का मामा? मामा? हा। हा, काई को सेवा भाया कि ओन गोरमाटी समाज केरो छ कि भाया कना होटो आयची पारी छोरीरो मरगो तो पति। हा, देख भाया ऊ तो आई रोती रोती। ओ गरीबेरी सामळ लिदो पुकार भाया तू, सणलर पुकार। कोनी का सेवा भाया, असो गोरमाटी समाजेरो दयाळा छ, असो प्रेमळ छ कि वो कन जो भी गो मामा कोई भी, ओन खाली हात करे होटो कोनी आय दिनो। वाह। कोनी का? हाव। करताणी गोरमाटी समाजेरो भगवान अतरा दयाळू छ मामा, कि ओरो मेळ छेनी, ओरो अंत छेनी, अंत। हाव, अन आपण प्रेमळ छा? छानी। आपण दयाळू। दयाळू छा? छेचा। कामे पुरता। हाव, प्रेम फक्त कना लागछ आपणो? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमच हाची जगाचा विसावा। जना ताती मारो गुतारो छ। जेस्ताणी। प्रेम। वा। हानू छे सेवा भाया कना। अब जसो ही लाईट छ, ये लाईटे कन चोर आये द, हा। एखादी शाहू आये द, एखादी पिये वाळो आये द, एखादी हेट सोताणी बी आये द, तरी ओन किया काय, तू पी मेलो, म तोन आंदा वजाळो कोनी द्याळो? कोनी। कोनी। वजाळोच छ। ओन से सारखेच छ। हाव नी। हा, फक्त भेद तम हमारे माई जर किदे, तो ये मनुष्य जन्मेरे माई करनाके। वा। कोनी का? करताणी सेवा भायान वंदन करताणी कोनी का? हा। कारण का की प्रेम प्रेमेती केरे छा मामा। हाव नी। आबेरो प्रेम तो वेगळो वेगळो। हाव। दी भजनेर संधी तो दीच भजन बोलेवाळो, जास्त काही बोलेवाळो छेनी। पण एक प्रेम पेर केरो छु तोन मा, आजेरो प्रेम कसो छ, आतेती लारेरो प्रेम कसो र। हा। ओन एकदा केमेले तर, वीराणी वीरा, वीराणी वीराणी वीराणी। मारो मोभी वीराणी। याडी बाबेरी। ए याडी बाबेरी बैठक उठी रे वीरा तारे आगरिया। अब आगरी दवाणी ध्यान करिया रे वीराणिया, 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 मारो वीराणिया। याडी बाबेरी बैठक उठी रे वीरा। वीराणिया, वीराणिया, वीराणिया ओ। मारो मोभी वीराणिया। याडी बापेरी बैठक उठी रे, वीरा तारे आंगणिया, वा। आंगेरी जवळे ध्यान करिया। हाव नी। कोनी का? हाव। आसो भाई प्रेमेरो प्रेम र। कोनी का? भजन बोले रे कर चल गो एक वडी समजा हानू समजलं तू। कोनी का? हाव। वीराणिया, वीराणिया, वीराणिया। गजानंद श्रीराम चौहान, ये हमारो मामा, ओनरे सामने हमार भजनकर मंडळीन, वाह। 21 रुपयारो बहुमान, ओ दिने एक हातेती जगत गुरु सेवा भाया, 2000 हातेती मामा। वाह। कारण का विराणिया, विराणिया, विराणिया रे, मारो मुभी विराणिया, वाह। याडी बापेरी बैठक उठी रे वीरा तारे आंगणिया। आबेर छोरी केनी। आबेर छोरीन अर्जुन मामा ढावलो आवच काई? आय नी। आबेर छोरीन ढावलो आय नी। ये नानी नेनी बेटी छ। हा, ये जुने ढावला गावा मामा। अर्जुन मामा, ये जुने ढावला गावा। कोनी का? कोनी का? हा। आबेर छोरीन ढावलो फावलो काई आय नी। हुबाट्या, हा। हुबाट्या गळे पडतात मामा। वा। आंगेर याडी नेनक। पोरिया तारा निकाळो याडिया। पोरिया तारा निकाळो या। 4 वाजे रे याडिया। सासरो ए पोरिया तारा निकाळो बापू, पोरिया तारा निकाळो रे। 4 वाजे रो बापू, पाणी आवो भरू रे बा। शाबास। आबेर याडी काई नी। आबेर छोरीन तर मामी। बस, करताळी, विराळिया, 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 मारो गोविंद। याडी बापेरी बैठक। भजन माळिया। वाट जोऊ तारी विराणी आली रे, विराणी आली, विराणी आली। याडी बाबेरी बैठका। आय देख मारो रे, मोभी विराज, मोभी विराज वडी देख, देख वडिया। अब कद बेटो दी पामणी आली रे, विराणी आली, विराणी आली, विराणी आली, मारो रे, विराणी आली। याडी बाबेरी बैठका, उठी रे, बजावे आमरिया। काई लेन आयेचा, काई लेन जायवाळे छा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। कोनी ग? हाव। भाई भेनेरो प्रेम, याडी बापेरो प्रेम, एक भाई भाईरो प्रेम, हाईच खरो प्रेम छ। हाव। हा? वही छे महाराज। अब वही प्रेम रेगो कोनी। मन दकारो कोनीच कधी। हा, हा। प्रेमेर सारी तुटका तुटका पडगे रे वसंता मामा। हाव नी। हाव। भाई ती कमी साळेप जास्त प्रेम छ आपणो। ओडी चलेगो आप सारी। हाव। हाव। हाव, भेनेप कमी साळेप जास्त वेगो आपणो प्रेम। हाव। हा। वोच खरे प्रेम। ओडीच खरो प्रेम आपणो। वा। हाव। भेन जर दवाळी नाही, हाव, तो वन भाई के बाई, आपकाने दवाळी न मार तंगी छे। हाव नी। हा, ये 200-300 रुपयार साडी झल्ले जाओ। आणि साळी आहे तर साळी। हा। म्हणजे कमी समजत का? जमानो करणा केवर सर। हा। वा। राग लागी तो घोर छेनी। हाव। पण होटो सरके वाळो छेनी। छेनी। हा। करताय भजन कसं, क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। ए, क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। बहुत कमाया बंगला गाड़ी, साथ में क्या ले जाएगा? बहुत कमाया बंगला गाड़ी, साथ में क्या ले जाएगा? मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। बहुत कमाया दाना पानी, साथ में क्या ले जाएगा? बहुत कमाया दाना पानी, साथ में क्या ले जाएगा? मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी बांध के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। कोनी का मामा? हा। काई लेन आयेवाळे छा? फक्त आये जना बी ठाले छा, जाये जना बी ठाले छा। फक्त काई आयेवाळो तो सोबतेर माई नाम। तो फक्त नाम। नामासी कीर्तन साधन पायी सोपे। अन जळतीन पापे जन्मांतरीचे. वा. कोनी का? हाईच फक्त तम हमारे सोबत आयवाळो छ. दुसरो काही आयवाळो छेनी. हा बा, रातेर हम गेते रे परमेश्वर मामार घर भजनेन. असो एक सुंदर सो कार्यक्रम हिदो करतानी वो भजने पा हमारो भाई एकनाथ चव्हाण रेवाळे धानोरा, ओनोर सामती हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान मळो। ओ दिने एक हातेती जगतगुरु सेवा भाया दे 1000 हातेती। वा। आणि केर भरोसे पा आपण गॅरंटी माराछा मामा? केर भरोसे पा? फक्त बेट बेटार भरोसे पा। कोनी का? आणि वो देख शेवटेन कतरा दगा दे द्याचा करता कहता, क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी भर के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी भर के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। कहता था वो बेटा बोड़ी है सब मेरा मेरा। कहता था वो बेटा बोड़ी है सब मेरा मेरा। क्या लेकर तू आया जगत में, हाथ पसारे जाएगा। आया जगत में, हाथ पसारे जाएगा। कहता था वो बेटा बोड़ी है सब मेरा मेरा। कोनी का? बेटा बोड़ी मार छ कच। डोकरा कमाई केर सारू? बेटा सारू। बेटा सारू, बोड़ी सारू। हा, शेवटेन काई छेनी। शेवटेन तम हमार बाज नाना कोठार माईच, कोठार माईच। हा, कतराई कमाय रे? काई छेनी। काई छेनी। आती ती नाना तू जर काही ओढी पाचच्या तानी चल गो। काई छेनी। काई छेनी। का? कमाय तर देर हवा डोकरा, पण होटो आवगो कच समध्या कनेशी पाचच्या ती होटो आवगो, पण परगो काई कोनी। होटो आवगो, दर्शक जर दिये करे ती होटो आवगो, हमा डोकरा पुरो कमाना को तो कच पुरो। पण हम येते करतानी जागे पर खाली दे। डोकरा 100 एकर कमायो। बोडी नाना तो चाट कोनी केरो, हमारा तर काई वेगो, तीन बोडी डोकरान अन माळुदेर घर। तीन बोडी। आच्छो। अन माळुदेरो घर। घर। अन डोकरान 20 एकर खेत। वा रे वा। मामा। हा। काय वेगो? हा। वाटणी पडगी। पडगी। मोठ बोडी छातीन हात लगान ठोकन टांडेर माई केरी। केती हिंडरी। हा। हा। आमराई आंबावाड, डोकरान बादणी आम 5 एकर छोडी जागला। छोडी मेली छातीन ठोकन। छातीन ठोकन केरी। हाव नी। अन माळुदेरो पुरो सिला पेवाळो जे काय नवो भांदे जा। हाव, हाव। हाव कला डोकरान छोडी जा। हा, ओरा पेर गरती लाई ती सिमटेर। ते खरोच। हाव नी। घर केरो? बापेरो। खेत केरो? बापेरो। अन हा कुण गजाल मामा? बोडी छाती ठोकन केरी, म बादणी 5 एकर छोडी चू। कोनी का? करतानी काहीतरी हे जीवनेर माई काहीतरी आछे करतानी जावा। हाव। सतकाम किया जगत में, हरि का नाम लिया और ना लिया। कोनी का नाना, एकदम से जायवाळे छा। हाव। पण जायेर बादेर माई तम हमारो कधीतरी नाम रेन चाय। करतानी हाय भजन छ, हाय पूजन छ। वा। हा, ये नामेती, या तर नामेती भाटा पाणीम तरगे। आपण तो मनक्या छा, जरूर तरतानी जाया रे, पण नाम लेवाळो लागच, नाम लेवाळो लागे। नी तो नी जा के मिलत, मरण चले जायो। ओ ठोकनायो, मर जायो, ओ ठोकनायो। आशा रेगी थोडी, भुला जायो ओ डोकरा, मर जायो ओ डोकरा। ए बाप चले गो भिया, चलेगी याडिया। काई कोनी लेगे लार, आशा रेगी थोडिया। भुला जायो। मर जायो। आओ, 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 आओ। मर जायो, होटो कन आयो? मामा, कन आयेवाळे छा होटो आपण? आया नी। एक वात कूचू तोन मा। का? एक नगरीरो राजा मरगो। मरगो। अहो मामा। अन दुसरे जन्मेर माई आयो। पण दुसरे जन्मेर माई आते एक साथ भगवान देख कतरा खेळिया छ। डुकरेर जन्मेम घाल दिनो। वा। डुकरेर जन्मेम घाल दिनो, ई किचडेर माई लोळ लिदो। अहो। किचडेम लोळ मेलो। हाव। अन भगवान थोडसेक लार रिवस लाय रिवस। लारेर जन्मेर माई। अरे बाप रे, कलागो। ये नगरीरो राजा हेतो कला म लारेर जन्मेर माई। अन ये जन्मेर माई। अब राजा के लारेर दर्शक लार आय होटो। होटो आतेक साथ येन ध्यान आयो। ये नगरीरो राजा छू कलागो, म ये घरेरो मालक छू, ये राजेरो, राजवाडेरो मालक छू। भरायो डुकर माई। गेटे माई। गेटे। हाव। हाव। वॉचमॅन। वॉचमॅन बेठो। झडपे। इकार कोनी रे, म राजा छू राजा। हाव। कतेरो छी कलागो राजा? सारी भराताणी चलवारो छी कलागो राजा फजा। काई छेनी, जसो आयो वसो होटो निकळ कला होटो। वा। करताणी एकदा चले गे, फेर पुन्हा आयेवाळे छेनी, पण तम समा हमारे सोबत काई आयेवाळो छो, फक्त ही नाम करताणी मर जायो, होटो कन आयो, मर जायो, होटो कन आयो। ए राजा चले गे वो तो चले गे रंग। काई कोनी लेगे वो तो चले गे वो। ए काई कोनी लेगे चाले रेगे वो गंग। मर जायो, होटो कन आयो, मर जायो, होटो कन आयो। ए राजा चले गे वो तो चले गे रंग। काई कोनी लेगे तार रेगे वो जंग। भुला जायो, होटो कन आयो, मर जायो, होटो कन आयो। आओ, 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 आओ। पछ एर सारू काई करणू लागच? नामासी कीर्तन साधन पै सोपे, अन जळतीन पापे जन्मांतरीचे। मग कमी उमरेर माई मामा जास्त देव धर्म फरवचू। वा। कतीच काई दिसाय कोनी। हाव नी। हाव, जर देखव तो भाटा, भाटा लगायो शेंदूर। छ। छ, बस काई छेनी। हाव। हाव। खरो घणी जागा फरवचो, चाट कोनी केरो। हाव नी। आतरी जाग फरव मग कमी उमरेर माई की कती जर गोई हूँ मग। तरी पुरो भाटा छ। फक्त भाटा। दुसरो काई छेनी। अन खरे जर देव देखे रे मामा। तो ये बेठे। घरच घर। कोनी रे, मारी याडी बाप नाळी छेनी। हा, आबू कसो छ दी भाई छ। बोडी बोडीरो पटेनी। जना आंगेर कोटाम घाल दिने। जठाणी दरवाण कोनी रे, आंगेर कोटाम छे, मारी याडी बाप मार शेजारी छ। दोई भाई दोई वरती राहता, मदा मार बापेन रखाड मेले जाम। वा। ई प्रेम छ। हाव नी। कोनी क? हा, ई प्रेम छ। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। याडी बापेरो प्रेम छ। अन खरोच खोटो कोनी केरो मामा। आजे लग मार बापेरो मारो विचार एक छ। हाव नी। हाव, काई चाव छ कन? फक्त देव देखेन को कती मळे कोनी, देव फक्त घर छ। याडीर दीपक, बापेर दीपक। अहो, कोनी रे, मग कुछ वसो करन बी वतावचू। हाव, नी तो आता केऊ करेर छ, घर जातानी याडी बापेन त्रास पाडू करेर छ। एखांदी वणा ई नाना बेलोरान जावच ओवडी। एखांदा मार घर लारे कॉर्नरे पर छ। हो। अन वतेन जर आयन मा भा चालू यातेन जातू जातू अनिलेरो घर छ। जातू जातू चिया पाणी पीन चल जावान, वोन जर त्रास मारी याडी बापेरो दिसाय। म एखांदो गारखेडेन भजनेन आई। वो किये बेटा, काळ्या खोरी यातच केऊ करी छी रे तू? अन घर तारी याडी बापेर देखनी का येला छ काई? छनी। छ? अन आतच केऊ करी छी गारखेडेर माई? पटाई। याडी बापेर सेवा करो, अन घर म देखा ना वदंता डोकरी डोकरार काई कमी वेला वेते काई? हाय न वेन चाय नाना। हाव ना। आता जर केते विया, तो 100% तम हमाती याडी बापेर सेवा वेन चाय। कोनी का तोच, कोनी तो केर काई करत छेनी, डोकरी डोकरा भले कान कोटा मुरग रोटी थंडी। भाऊ, बेटो पडो छु बा, गच पडो छु रे, हाला म थंडी लागच। करतानी, ये जीवनेर माई आये छा तो याडी बापेर सेवा करन जावा। बस तम हमारा जीवनेर उधार वेजाय, उधार। काई लेन आये छा? सोने सरी काया छ, एक दन तम हम जायवाळे छा। करता कदा सोने सरीकी काया, शेजारी म तो पामणो, एक दन जायवाळो, ओटो कोनी आयवाळो, सोने सरीकी काया। एक दन जायवाळो, ओटो कोनी आयवाळो। ए, सोने सरीकी काया, शेजारी म तो पामणो। एक दन जायवाळो, ओटो कोनी आयवाळो। एक दन जायवाळो, ओटो कोनी आयवाळो। सोने सरीकी काया ये। मामा, भजने चाले ध्यान रखा रे, नवीन नवीन बोलू तोन जरा तू करा, मन तो वाटत तार धोळे वेगे। हाव, पण तोन जमोच कोनी गेम। सोने सरीकी काया ये, शेजारी म तो पामणो। शाबास। एक दन जायवाळो, ओटो कोनी आयवाळो म तो। एक दन जायवाळो, ओटो कोनी कोनी आयवाळो। करतानी ये भजन पर हमारो गजानन मामा, ओनोर सामती हमार भजनकर मंडळेन 11 रुपयारो बहुमान, ओ दिन एक हातेती जगतगुरु सेवा भा दे 1000 हातेती, ये 50 रुपया केरे? अशोक इंगळे। अशोक इंगळे, हमारो मामा, ओनोर सामती हमार भजनकर मंडळ कतरा छ? 50च काय? ओनोर सामती 51 रुपयारो बहुमान, ओ दिन एक हातेती जगतगुरु सेवा भा दे 1000 हाते। हा? परमेश्वर। हा, ये हमारो मामा ओनोर सामती फक्त 21 रुपया। फक्त, हवा। दिये, दिये। करता है, कोनी दिये। अब जरा और धंधो भी चालरो कोनी, रिक्षा बंद है कोनी मामा? हवा। हा, कोनी रे, बाई बाप ढिले जार बंद है को। करता है, ओनोर सामती हमार, हवा। करता है, सोने सरीकी काया। एक दन जायवाळो, ओटो कोनी आयवाळो। एक दन जायवाळो, ओटो कोनी आयवाळो। ए, मीठे मीठे बोलो रे। बोलो ए मुकरातिया, ध्यान करिया तो नर, तीरथी वो रूपे दिया सोने सरीकी। ए, मीठे मीठे बोलो रे। बोलो ए मुखडाती ध्यान करिय लार रे, कीर्ती रूपेती सोने सरीकी काया। काय करायचं? बेन चालेल। कोरेक मामा? वा। हा, मिठे मिठे बोलो रे, बोलो ये मुखडाती। हाव। मिठो बोलो। काई बोलेर छ, फक्त मिठो बोलेर छ। ये जीवनेर माई आये छा, काई लेताणी जायवाळे छा। हाव, आपणे कन तो काई छे, रावणे कन घण काई इस्टेट र, हाव। पण शेवटेन मरे टाइमेन वोर मुंडेम घालेन 1 फूट मनी कोनी रेगी मामा। वा। केती? गर्वेर पाई। गर्वेर पाई। देख, रावणेर सोनेर लंका र करताणी क लोक। पण शेवटेन मरे टाइमेन फूट कोडी, आपण काय फूट मनी छे का रे मुंडेम घाले सारू? हाव, मनी घाले सारू सोनो कोनी रो सोनो। फक्त केती मामा? गर्वेर पाई, गर्वेर पाई। हा, केनी एक बेटा छ, केनी दी बेटा छ, केनी चार छ, वठायना चार खांदे करी लागत छ कोनी। हा। लोक मग केती जाडू नी, मग केती जाडू नी, पण शेवटेन जरूर आडी छी। हाव। हाव, चार खांदे करीन एक मटके धरी, ओन जण वठायन लागत छ, रावणेन वठायन सुद्धा लोक न र। वा। केती? 1 लाख बेट बेटा, 1.25 लाख पोत, 80,000 टांडरी, अतरा लोक र वरे। चार लोक कोनी मळे। आणि शेवटेन वठायन चार लोक न र। बापरे। हा, करताणी, हा, गर्वेती न चालणो कोनी क, गर्वाचे घर असते का लागो खाली। गर्व, गर्व मनक्यान खाजावच मामा। हा। पाची पांडव काय गरीब मनक्या र। पण दुर्योधन, दुर्योधन दुशासन, हा, फासा रमे, अन फासा रमाई जीत लिदे। पण केती? गर्वेती, गर्वेती। उन वाटो हमार सरी कोई छेनी। पण कृष्ण भगवान अर्जुनेरो रथेरो सारथी हितो आणि एक से एक कौरवेन मारताणी पांडवेरो राज्य करनाको। केती? फक्त गर्व करनाके। गर्व जर न किदे तो भगवान रथेरो सारथी वच। कोनी क वोन साधू संत कच, लहानपण देगा देवा मुंगी साकरे। कोनी क नानक्यापणो जेर कन छ, ओन कती बी भगवान मळच वाळो छ। नानक्यापणो, नानक्यापणे घण मोठो मामा। नानक्या जर री देनी, ओन कतीच मरण छेनी। नानक्या जर रोन पग हेट बी आवगो, किडी पग हेट आवगी, मर जावच काई? आओ। अन आवडी जर किडी री तो ओपर उचित लोक काई भाटा पटक नाकस। हाव, जेती बारक्या जर वेगे, आछोच। करताणी प्रेमेती रो, नानक्यापणेती रो, रावणेर कस गती वेगी मामा? कोनी क? रावणेर गत कस वेगी की म काय केला को गर्वेती, गर्वेती। पण रावणे सरीको मनख्या विद्वान न र वनी के बोले, हे भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। ए भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। भगती रो पाया रावण मा स्वार्थ, भगती रो पाया। ए 80,000 राणी ओन, 1 लाख रा पुत्र भेन, 1.25 लाख पोत्र भेन। तरी ऊ रावण माया रे लार लार दे भगती रो। ए 80,000 राणी ओन। 80,000 राणी ओन। 1 1 लाख रा पुत्र भेना। 1 लाख पुत्र होला। 1.25 लाख रा पोतर भेना। 1.25 लाख पोतर होला। तरी उरावळ माया रे लार लार दे भगती हो। बाबा। ए आसो रावण भजन कर। आसो रावण भजन कर। विनारी तो सुरगी तार। विनारी तो सुरगी तार। अत्तर बांधो विना लार। अत्तर बांधो विना लार। एके फुले सारू मुंडी तोड ताळी दान दे भगती रो। भगती रो पाया। ए भगती रो पाया। ए भगती रो पाया, रावण महाराज। भगती रो पाया। ए भगती रो पाया, रावण महाराज, भगती रो पाया। आओ, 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 आओ। मधुकर राठोड, ये हमारे मामा समदे हमारे भजन कर मंडळीन 51 रुपयारो बहुमान। वतीने एक हातेती जगतगुरु सेवा भाया दे 1000 हातेती। अतरा बोलताणी म मारे कार्यक्रमेन आता थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। हेलो। हा, येरेवाडी माई उखळी। हेलो।